काखर ला पहली खा। मैं बड़े हंव, मोला पहली। मोला जूठा करे हस ना। देख नाटक मत। मोला जूठा करे हस। ले, दोनों झन के डर देवा मुंह म ठूसा मोर। छोड़ न टूरी, हाथ ला मोर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर पापा, मोर बहन आए हवय लेवाए ला। पहली तो मैं नहीं जाऊँ, ऐसे कहिके मना कर दे रहेंव संगवारी हो, मगर तबो एमन ह जाबो लाए ले, ऐसे कहिके आइन हवय। त लका धका दे जल्दी जल्दी तैयार होए हंव मैं ह। अउ ये दे बस म हमन ह जाबो संगवारी हो, काबर के हमन तीन तीन झन हन, सामान भी बहुत सारा हे, त लेगत नहीं बने। त दे पापा दादी में मिलिस हवय, दादी कहिथे, "आया कर बेटा, इसने घूमे ला आ जा कर," कहिके। त पापा बोलथे, "हव दाई, आबो," इसे कहिके बोलिस हवय। त ये दे मैं ह स्कार्फ ला बांधत हंव, मोर बहन ह मोर देरानी के पाय परिस हवय, ये दे दाई के मेर मिलिस हवय, अउ मोर देरानियो ह मोर जय करिस हवय संगवारी हो, महू ह ये दे दाई के जय करत हवं। अब हमन ह निकलत हवन संगवारी हो, काबर के बस म जाना हवय, बस छूटी त बने नहीं हे। ये दे बाबू हर आए हवय छोड़े ला, अउ लइका मन ह ये दे बैठ गए अगुवा के गाड़ी म, अउ सब झन ये दे छोड़े बर आए हवय बाहर तक संगवारी हो। त ये दे हमन ह पहुंच गेन अब बस स्टैंड, अउ बस स्टैंड म पहुंच के हमन ह करत हवन बस के इंतजार संगवारी हो। बहुत सारा बस हे, त वो हमर गांव जाए वाला बस कतका भी आही के इंतजार करत हन, इंतजार करत करत हमन बोर हो गेन संगवारी हो। त मोर पति देव आए हवय संगवारी हो हमन ला बस चढ़ाए बर। त बस के इंतजार करत करत हमन ह इतना असकटिया गे हन, पागल हो गे हन। बस के इंतजार करत करत आधा एक घंटा हो गए हमन ला खड़े खड़े संगवारी हो, में बोर होवत हन हमन ह। अउ एक झन लइका ला धर के लेगिस हवय, मोर पापा ह सामान बहुत सारा रहिस हवय, त सामान ला अउ हर चीज ला धर के लेगिस हवय। त हमन ह का करन, बस के इंतजार करत हवन, धूप हे अउ गर्मी इतना लगत हवय, का बतावं। त छइहां म खड़े हवन संगवारी हो, एक झन देख सकत हव, मोर बहन ह मोबाइल कोचकत हे, ले देख बस मिलिस हवय। ए दे हमन ह बस म चढ़ गेन, ए मन दोनों झन आगू म मस्ती करत हे, मैं ह ए दे एखर जस्ट सामने म बैठे हंव संगवारी हो। बाहर के नजारा देख सकत हव आप मन ह, हरा भरा कतना सुंदर लगत हवय। मैं पहली बार बस म चढ़े हंव संगवारी हो, त बहुत अच्छा लगत हवय मोला। मैं बस एको बार नहीं चढ़े हंव, पहली बार बस म चढ़ के जावत हवं। ए मन ह दोनों झन मोबाइल देखत जावत हवय, मैं ह ए दे अकेला बैठे हवं, मोबाइल कोचकत हवं, मस्त अच्छा लगत हवय। अउ बस म एक झन दीदी मिलिस हवय, तेन कहत रहिस, "तुंहर वीडियो देखथंव दीदी," ऐसे कहिके। बसों म मिल गिस हवय, मैं सोचे नहीं रहेंव बस म भी मिल जाही कहिके। त अब खिड़की मेरा मोला मिलिस जगह, खिड़की में बैठे हंव, बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। त कई साल के बाद मैं ह चढ़त हंव संगवारी हो बस म, अउ कहीं भी आथंव जाथंव ना, त मैं खिड़की के पास ही बैठथंव, मोला बहुत अच्छा लगथे। अब हमन ह पहुंच गेन ए दे घर, अउ घर म मोर अम्मा ह मिलिस हवय, अचानक देखिस त बहुत खुश हो गिस हवय संगवारी हो। ए दे ओला अनदेखी आगे मोला देखिस, त अपनो आ गला मिलत हवय। त चेंज करे के बाद कपड़ा मैं ह ए दे आराम करत हंव। मोर अम्मा ह संगवारी हो चावल निमारत हवय, बिचारी ह साफ करत हवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ह अभी बाहर म निकले हवं, कल आए हवं संगवारी हो, हमन 3 बजे आएन ना। त संगवारी हो, हमन कल 3 बजे आएन ना, त एकदम बस म आएन, त एकदम उल्टी उल्टी लगत रहिस, त हमन ह वीडियो नहीं बनाएन संगवारी हो। आए के बाद मोला एकदम बेकार लगत रहिस हवय। त मोला दे फूल ह इतना अच्छा लगथे, इतना अच्छा लगथे, बहुत ही अच्छा लगथे। आप मन ला मैं देखात हंव, हर बार आथंव संगवारी हो, हर बार आप मन ला देखात हंव। त ए बार अउ देखो, ए बहुत सारा फूल हे, हर बार एक ठो फूले रहिथे, ए बार बहुत सारा फूल हे। चलो आप मन ला मैं देखात हंव, चल खींच, पहले खींच के देखावत हंव, पास से देखात हंव संगवारी हो। ए दे हुमरत हवय बिचारी ह, एकर हाथ ह पहुंचत नहीं हे उहां तक के। बहुत ही अच्छा अच्छा अम्मा ह ना, मतलब पूरा बाड़ी म, आंगन म पेड़ पौधा, फूल पतेरा बहुत शौकीन हे संगवारी हो, एक से एक लगा लगा के रखे हे। चलो ये देखो तीर फूल ला। छोड़ दे बहन, छोड़ दे। त ये देखो संगवारी हो, एखर कपड़े कलर म हवय। तोर कपड़ा फीका गुलाबी में हे, एकदम डार्क, तो एकदम ये रेड कलर ना भाई है। हाँ, एकदम चुक लाल हे संगवारी हो, बहुत अच्छा दिखत हे। अउ आप मन ला मैं देखात हवं, गुलाब तो बहुत सारा हे हमरो इहाँ, ऐसे बात नहीं है कि गुलाब नहीं है, मगर एक गुलाब के बाते अलग हे। देख सकत हो आप मन ह, एकदम बहुत बड़े हे अउ इतना मतलब ना सेंट का सुगंध आथे, है ना? अब त संगवारी हो, अंदर म मोर बहन ह बनावत हवय, बिचारी ह खाना बनावत हे, काबर मोर भाई ह स्कूल जाही, अउ हमन ह ए दे बाहर म आए रहेन टहले ला। अभी सो के उठ के ब्रश उरश करे हवन, ए ह उठाइस हवय मोला, काबर के इहाँ आए हव ना, त आज बहुत टाइम ले सोए हवं, टाइम हो गे रहिस हे संगवारी हो। अउ ए दे मोर एक झन बहिनी ह बिचारी खाना बनावत हवय, मर मर के खाना पानी ला, हाँ, मर मर के खाना बनाथे का, तो देखा ए ठाड़ बेइज्जती करत हवय। एकदम खुशी के साथ बनाथे गाइस खाना ला, उल्टा बोलथस। त एहा बनावत हवय संगवारी हो खाना, मोर बहिनी ह सब्जी भूंजत हवय, सब्जी भुंजा गे। अउ अम्मा ह 4 बजे ले उठ के मोर बेटी मन उठ के खाही, इसे कहिके रोटी बना के चल दे हवय ओहा। त रोटी हाँ, त खाबो गाइस, रुक ना। त एके संग खाबो हमन ह सबो बहिनी। अब एहा खाली हो जाही, आगी न कर ली, त फेर खाबो कहिके देखत हन हमन संगवारी हो। त ए देखो, ए दे हमर घर ल, चलो मैं आप मन ल देखात हूँ। सुमी दीदी, आगी अंधना नहीं, वो गैस अंधना, अंधना। त ए दे, जाए मत, उठ तो। नहीं जाऊँ भैया, मैं डर लगथे मोला। काबर? अइसने बर देख तो कतका कन पानी भरे, एम जोंक हे जोंक। तबे त कहत हंव जा कहिके। हाँ, त तैं जा, तोर बर भराए हन। तोर लिए स्पेशल हमन अभी हमन रोज तोड़थन भाई, अब तैं तोर बर वो स्पेशल। अरे, मैं तोड़बे नहीं तोर बर हमन ह स्टोर करके रखे हन, समझे? अच्छा, हाँ। मैं तोड़बे नहीं करंव, इसे भी जानथस ना मोला डर लगता है। नहीं बुड़े चटका, पर मैं फुल सेफ्टी हे। त संगवारी हो, अब एती ए वाले घर ह बनिस हवय ना, ते पुराना घर म सामान उमान ला रखथन संगवारी हो। अभी ए पार ह खाली हो गे हवय, अउ ए पार रहिथे अभी। अउ ए वाले घर म का रखाय हे? खातू उतू रखाय हे ना? जी हाँ, भूसा रखाय हे, भूसा। हाँ, भूसा रखाय हे, मैं उल्टा बोलथंव। त संगवारी हो, जो ए वाले घर हवय ना, ओमा भूसा रखाय हे, अउ ओ वाले घर म, पीछे वाले घर देख सकत हव, छानी वाले घर म ओ पार मतलब पूरा सब सामान ह रखाय हे संगवारी हो। प्लाट म ऐसे करना। प्लाट म। चारा हा। हो। त अब हमन ह आप मन ला सब डहर ला घुमा डरेन। अब नाश्ता करबो, ओतका टाइम हमन ह आप मन से मिलबो। ठीक है, नाश्ता करने के बाद मिलते हैं। त संगवारी हो, आवाज हवे, मैं दोबारा रिकॉर्डिंग करे लगी यार। त चालू त संगवारी हो, एदे अम्मा हा पूजा पाठ कर डरिस, अब फरहार करही, अउ एदे चीला बने हवय, अउ बड़ा अंदर म बनत हे संगवारी हो, पूजा पाठ करके आ गए। अब सबसे पहली काय खाबे? साबूदाना पीही, ओकर बाद फरहार करही संगवारी हो। हमन ह नहीं रहेन उपास, हमन ह अगले साल से हमू ह रहिबो कि संगवारी हो, हमन ह खड़े उपास रहेन। तैं हा बड़ा ल बन एकदम मोटा मोटा कर दे रहे गाइस, त हल्का सेक के ना, ओला निकाल के गिलास में चपके हंव, चपक के तहाँ फेर एम डाले हंव देख, अउ खा के देखबे, एकर स्वाद ह अच्छा लगही। हमन एक आध बार ना घर में इसने बनाए हवन। सोनल मौसी मंगा रही है अम्मी। सोनल मौसी मंगा रही। त संगवारी हो, एदे सब्जी बना रहे, भुंजिया निकालिस हे, अउ ओमा हमन ह एदे खावत हवन तीनों झन एके म। त संगवारी हो, ए देखा मोर दोनों बहिनी मन मोला खवात हे। काखर ला पहली खा? मैं बड़े हंव, मोला पहली। मोला जूठा करे हस ना। देख, नाटक मत। मोला जूठा करे हस। ले, दोनों झन एके दर देवा, मुंह म ठूसा मोर। छोड़ रे हाथ ला मोर। ऐसे हमन ह मस्ती कर करके खाथन संगवारी हो। अभी हमर एक झन बहिनी नहीं आए संगवारी हो, आ जाही त फुल मस्ती करबो। अभी हमन तीन झन बस हवन, तीनों झन के मस्ती चलत हे। हमन तीनों झन एती खाथन संगवारी हो, अउ ओ मन तीनों झन मामा भांचा ओती बर खावत हवय, उखर खाना ओती चलत हे, चाय वाले ओमन ह, अउ हमन सब्जी। हाँ। बिरयानी वाला भी है। बिरयानी वाला भी है। बे, ना। का करे हो? Bye bye, bye bye.